त हमर छत्तीसगढ़ में सीजन 2 आईपीएल होने वाला है, जिसमें हमर आईपीएल भाई मन भाग ले हे, त थोड़ा मैदान ला दिखाना जरूरी भी है, काहे कि मैदान में कांटा खूंटी और कांच भी रिथे, तेला हमन देखाबो, त भाई मन थोड़ा समझ ली, त थोड़ा अच्छा लगही उहू मन। और देख ला हमर भर्री खार के ये माटी ला, और एमा बहुत पांच बेर, छह बेर रेंगाए हावन हमर रोल ला, ये बहुत ठोस हेवय ये मिट्टी हा। और एमा तो बोलत हन, त ये बैटिंग पिच लगत हे हमला। खिलाड़ी भाई मन ला पहला दूसरा के इनाम ला दिखाना चाहत हंव, जेमा हवय, पहला इनाम हवय हमर 50 बोरा और एक शील्ड बड़ा सा और एक हेलमेट और एक बैट। और हमर जबरदस्त दूसरा इनाम हवय हमर 20 बोरा और एक हेलमेट और एक बैट। और ज्यादा रन बनाही और ज्यादा विकेट लिही, मैन ऑफ the series रखे है हमर भाई तुकेश्वर साहू। और मैन ऑफ the series में है राजश्री संग में एक माखुर फ्री। हमर चौका छक्का मारने पर हमर हांगकांग से आए हैं हमर छोटे छोटे दीदी और बड़े बड़े दीदी, जेन ह पहिने हे, कोनो हाफ चड्डा पहिने हे, कोनो फुल पैंट पहिने हे। ये दीदी मन के पहेला देख ला थोड़ा से, बढ़िया नाच के देखावत हे हमर दीदी मन हा। देख ले, कई झन के मुंह देख ले, कैसे उहू मन भयंकर खुश हे, पैसा मा हे, कोई फ्री में नहीं आए। हमर भाई कप्तान मन आगे हे, ये मुंबई इंडियंस का कप्तान भोकलू और ये है चेन्नई का कप्तान भकमुआ कोंदा। और दोनों झिन का टॉस जनवाना चाहता हूँ, दोनों कप्तान से। चिट लेगा कि पट? पट। अब टॉस फेंक रहा हूँ मैं, देखना क्या होता है, जिसमें जीतेगा वही जीतेगा सिकंदर। क्या है, तो खड़ी हो गए रे। हमर भकमुआ कोंदा हा टॉस ला हार गे, अउ टॉस ला हारिस हे त पाप के भी पछतावत हे हमर भकमुआ कोंदा हा। कहाँ कहाँ सारा ल पात परे होंगे अक्खर के। टॉस जीतिस हे मुंबई इंडियन। ये भोकलू। मुंबई इंडियन के कप्तान से मैं अनुरोध करत हूँ कि वो बैटिंग ले सकत हे, धन बॉलिंग कर सकत हे। बैटिंग। बैटिंग? हाँ। आप फील्डिंग करोगे? हाँ। हाँ, तो चलो, तो फिर अपना फील्डिंग जल्दी से जल्द सजाओ। बैटिंग करने वाला उतरत हे हमर भाई बैट्समैन मुंबई इंडियंस के कप्तान और इसके साथ में आ रहे हैं जग्गा भाई। हाँ, अब अपन सामान मन ला पहिनत हे और उतरही, देखथन एकर मन के बैटिंग कैसने जबरदस्त। अंधा छोर से बॉलिंग करेंगे हमर चेन्नई के कप्तान भकमुआ कोंदा। पहला बॉल डालने के लिए आ रहे हैं चेन्नई टीम के कप्तान भकमुआ कोंदा। बॉलिंग डालो। रन। जबरदस्त दौड़ रहा है दोनों बैट्समैन। दूसरा रन लेना चाहते हैं, लेकिन बहुत संभावना का खतरा है। हमारे भाई तुकेश रंजीत, जो कि जबरदस्त बल्लेबाज के रूप में जाना जाता है। उधर से चालू करो। ये जबरदस्त घुमा दिया हमर तुके, जबरदस्त चौका। हांगकांग से आए हमर दीदी बहिनी मन हा अपन डांस ला देखावत हे। देख लो, जबरदस्त नाचत हे हमर दीदी मन। लेके आए हमर भाई चिंताराम राठौर, जो कि पहला गेंद करना चाहते हैं। चलो, डालो उधर से गेंद। हमर तुकेश भाई ने जबरदस्त खड़ा है, तुकेश उठा के मार दिया रंजीत ने, जबरदस्त। ऊपर आएगा कि नहीं आएगा, बादर ऊपर चल दिया है। नीचे खिलाड़ी, देखते हैं क्या करते हैं खिलाड़ी, छोटे कद के खिलाड़ी हैं, ले सकते हैं कि नहीं ले सकते हैं कैच को, ये कैच लेगा तो बहुत भारी पड़ेगा। कैच आउट है, कैच आउट। मुंबई टीम के कप्तान ने टारगेट दे है चेन्नई ला, 2 खड़ी 1 काठा, और चेन्नई ह जीत सकथे धन नइ जीत सके, ओकर बोरा में हमाही धन नइ हमाही, तेला उहीच ह समझ सकथे। और जबरदस्त बैटिंग करे लागही चेन्नई ला, भकमुआ कोंदा ला। चेन्नई टीम के कप्तान भकमुड़वा गोंदा। बॉलिंग। हमर भकमुड़वा गोंदा ने मार दिया है जबरदस्त। चेन्नई टीम का कप्तान बॉल को सिंधौरा तरफ घुमा दिया है और उसको जान फील्डर जा रहा है सिंधौरा के तरफ, 10 में चढ़कर बॉल को ला सकते हैं कि नहीं ला सकते हैं, अभी देखते हैं उसको। वाह, वाह, छक्का, छक्का। अच्छा, कौन कौन से बॉलिंग करेंगे यार? आउट है, आउट है, आउट है। आउट है, आउट है, आउट है। कहाँ निपोर आउट है, आउट है, नहीं है, नहीं है। आउट है। ये काय अंपायर? ए, अंपायर! आउट नहीं है, रिप्ले चाहिए मोला। काय कहे जी, रिपोर्ट कहीं के? अरे निपोर कहीं के, रिप्ले मांगत हंव, रिप्ले। जोरदार ताली के साथ। आधिया म बाटे हे, आधिया म। हाँ। हाँ। ताली, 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 ताली। जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो संगवारी मन, भाई के वीडियो कैसे लगिस हे भाई? अच्छा लगिस, जैसे भी लगिस हे भाई, ओकर लिए आप मन भाई ला ज्यादा से ज्यादा सपोर्ट करो और एकर चैनल ला सब्सक्राइब करो, सट ले और घंटा दबा लो फट ले, ताकि आप मन ला मिले वीडियो भाई के सबसे पहली। और भाई के चैनल ला ज्यादा से ज्यादा सपोर्ट करो और सब्सक्राइब करो। अउ अपन जम्मो दोस्त यार, संगी, प्यार मोहब्बत, गर्लफ्रेंड सबला बताओ एकर वीडियो के बारे में, ताकि भाई जल्दी जल्दी आगे बढ़े, ग्रो करे और आप मन बर अच्छा अच्छा वीडियो लात रहे। तो फिर मिलथन अब अगले वीडियो में भाई के, और तब तक के लिए टाटा, जय जोहार, जय छत्तीसगढ़ महतारी।